परिवहन विभाग डहार ले कोरबा जिला म चलत हे स्कूल बस मन के जांच पड़ताल। कंडम अउ बिगड़े बस मन ला मरम्मत करवाए के आदेश दे हवे। परिवहन विभाग के अधिकारी मन डहार ले कोरबा म काली बस स्टैंड म प्राइवेट बस के जांच करे गिस। अधिकारी मन के कहना रहिसे कि बस में जउन भी मरम्मत के काम के जरूरत हे, ओला बरसात शुरू होए ले पहिली तत्काल करा ले जाए, काबर कि लंबा दूरी के यात्रा में यात्री मन के सुरक्षा ला ध्यान में रखना बहुत जरूरी हे। संगे संग गाड़ी के इंश्योरेंस, आरसी बुक अउ दूसर कागजात के भी जांच करे गिस अउ बस के प्रदूषण के स्थिति के भी जांच करे गिस। अधिकारी मन के कहना रहिसे कि जउन बस ह फिटनेस टेस्ट म पास नइ होही, ओखर संचालन के अनुमति नइ दे जाही। परिवहन मुख्यालय के निर्देश पर संपूर्ण छत्तीसगढ़ में हर बस स्टैंड में ये कार्रवाई चल रही है, जिसमें बसों की संपूर्ण जांच है, जैसे फिटनेस, परमिट, टैक्स जो है, जो भी अगर विदाउट पेपर है या विदाउट प्रोसेस में नहीं है या गलत तरीके से चल रही है, उस पर संपूर्ण जांच है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।